सुदर्शनस्तुति सहस्रादित्यसङ्काशं सहस्रवदनं परं सहस्रदोहसहस्रारं प्रपद्येऽहं सुदर्शनं रणत्कङ्किणजालेन राक्षसद्नं महातद्भुतं व्याप्तकेशं विरूपाक्षं प्रपद्येऽहं सुदर्शनं प्राकारसहितं मन्त्रं वदन्तं शत्रुनिग्रहं भूषणैर्भूषितकरं प्रपद्येऽहं सुदर्शनं पुष्करस्तमनिदैशं महामन्त्रेण संयुतं शिवं प्रसन्नवदनं प्रपद्येऽहं सुदर्शनं हुङ्कारभैरवं भीवं प्रपन्नार्तिहरं प्रियं सर्वपापप्रशमनं प्रपद्येऽहं सुदर्शनम् अनन्तहारकेयूर मुकुटादिविभूषितं सर्वपापप्रशमनं प्रपद्येऽहं सुदर्शनम् एतैः षड्भिस्तुतो देवो भगवान् श्री सुदर्शनः रक्षां करोति सर्वत्र करोति विजयं सदा।